पुराना बखत म अपन गांव ले दूर जंगल किनारा म कुसमी बारी रहिस। रात परे के बाद ले कोनोच उहां नइ जाय। गाड़ा गाड़ा पेड़, झिंगुर के आवाज, अंधियार म सरसराहट, सब्बो डरावना लगथे। गांव के लोगन कहिथे, "तहां रउवा परेतिन के डेरा हे।" रात भर उहां रहिस, वो जिंदा नइ बचिस। एक दिन गांव के दू जवान मन ठानिन, "हमन देखथन का सच म परेतिन हवय कि नइ हे।" दूनों रात म बाड़ी म पहुंच गइन। धान के फसल ह हवा ले हिलत रहिस। अचानक ठंडा झोंका आइस अउ झाड़ मन ले सफेद लुगरा पहिरे एक ठन औरत दिख गिस। ओकर आँखी लाल अंगारा जइसन चमकत रहिस। ओह धीमे-धीमे गाना गावत ह अपन लंबा बाल ल घुमावत ओकर नजदीक आइस। दू जवान मन ह डर ले कांप गइन। ओकरे म से एक ह चिल्ला के भाग गिस, फेर दूसर जवान ह गिर गिस, ओकर पांव जमीन ले चिपक गिस। परेतिन ह ओकर नजदीक आके कहिस, "मोर बारी म काबर आय हव? मोर नींद काबर बिगाड़थस?" ए कहि के वो ह जोरदार हंसी हंसिस, अउ अकस्मात धुआं म बदल गे। जब बिहान भइगे, लोगन मन देखिन वो जवान ह बाड़ी के बीच म बेहोश परे रहिस। आज घलो गांव वाले मन कुसमी बारी ले रात म दूर रहिथे, काबर के कहिथे, परेतिन ह अभी घलो डेरा जमा हे।